महासमुंद जिला में पाछू 3 से 4 दिन से लगातार रुक रुक के होत बारिश के कारण द्वारतला कला जलाशय के बांध टूट गए हे। एखर से तीन गांव द्वारतला कला, द्वारतरा खुर्द और भालूकोना के किसान मन के करीबन 70 से 80 एकड़ धान के फसल ह चौपट हो गए हे, काबर कि पूरा खेत में पानी भरे से फसल ह नष्ट होए के स्थिति में आ गए हे। द्वारतला कला जलाशय में लगभग 14 फुट तक के पानी भरे रहिस हे। ये बांध के निर्माण वर्ष 2000 में पड़े अकाल के बाद उस समय के मुख्यमंत्री अजीत जोगी ह राहत मद से करवाए रहिन। वैसे तो ये बांध से सिंचाई के कम इस्तेमाल होत रहिस हे, लेकिन निस्तारी के पानी भरे बांध से अक्सर ही आसपास के गांव के लोगन मन ला पानी नहर के जरिए उपलब्ध कराए जात रहिस हे। फिलहाल बांध के टूटे से आसपास के किसान मन के फसल नष्ट होए के कारण ओमन के चिंता बाढ़ गए हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।